कोरिया जिला म पहली बार कोई अधिकारी के ट्रांसफर म मनाए गइस जश्न। डीईओ के भार मुक्त होए म फूटिस फटाका अउ बटिस मिठाई। शायद कोरिया जिला के इतिहास म पहली बार अइसना होइस कि कोनो अधिकारी के ट्रांसफर ऊपर ओकर विभाग के कर्मचारी मन जम के जश्न मनाइन। कोरिया जिला के जिला शिक्षा अधिकारी राकेश पांडे के ट्रांसफर होए के बावजूद भार मुक्त नइ होए के विरोध म विभिन्न संगठन के द्वारा आगामी 6 जुलाई के आंदोलन के रूपरेखा बनाए गए रहिस। संचालनालय रायपुर से आए आदेश के बाद जब कलेक्टर हा 4 जुलाई के डीईओ ला भार मुक्त कर आदिवासी विभाग के सहायक आयुक्त ललित शुक्ला ला जिला शिक्षा अधिकारी ला प्रभार सौंप देहिस। एकर जानकारी जैसे ही शिक्षा विभाग के विभिन्न संगठन अउ शिक्षक मन ला मिलिस, वैसे ही सब्बो जिला शिक्षा कार्यालय के पास पहुंच के जम्मो झन राकेश पांडे के खिलाफ जम के नारेबाजी करिन अउ आतिशबाजी करिन। साथ ही सर्वसम्मति ले 6 जुलाई के होए वाला धरना प्रदर्शन भी रद्द कर देहिन।